कहाँ के देवता हरस? छत्तीसगढ़ के। का करे ला हस? होली मनाय ला हंव। त बोकरा लेबे धुन समोसा? मैं भजिया भजिया लीलथंव। तो नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो। आज हरे होली के तिहार, अउ आप जम्मो संगवारी मन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, झारा झारा बधाई। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। तो कैसे हो आप मन? आशा करथों आप मन स्वस्थ हो, मस्त हो, अच्छा हो, अउ अच्छा से होली मनाए हो। तो आप जम्मो संगवारी मन के स्वागत है हमर एक नवा व्लॉग वीडियो में। मैं अभी माँ सन बैठे हुए देख सकथो, मतलब अभी के बजत हे? 12 बज के 15 मिनट होत हे। अउ वो देख, 12 बज के 15 मिनट होत हे, अउ हमन रांध डारे हन, अभी खाए के तैयारी है, खाना खाए के तैयारी। ए दे माँ सन बैठे हैं। तहूँ कहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। का नाव? का नाव, का नाव? हैं? हैप्पी होली के। का तो? का नाव? हैं? का नाव? हैं? हैप्पी होली के। का नाव? हैं? का नाव? तो संगवारी हो, अभी हमन खाना खाबन, वीडियो में बने रहो कंटिन्यू। का का बना हन तेला आप मन ला देखाहूँ। माँ बनाइस हे। हाँ, का का बना हस बता तो, तहन देखाबन। का का बना हस बता तो। हाँ, पूरी रोटी बनाए संगवारी हो, अउ बड़ा रोटी बनाए हे, अउ बनाए हे, अउ बनाए हे, अउ बता ना, का बनाए हे? हाँ, अरसा बनाए हे संगवारी हो, अउ बता ना वो, का साग बनाए, का रोटी बनाए हे? हैं, बता तो। है वो? देखे का गा? बता ना, का का रोटी बना है? ठेठरी का हो का? हाँ, ठेठरी बना है संगवारी हो। अउ? कटवा। अउ कटवा घलोक बना है, मतलब के प्रकार होइस? पांच प्रकार हो गए। आलू भजिया घलोक बना है, ओकर संग छह प्रकार हो गए। तो छह प्रकार के रोटी हमर घर बन चुके हैं। अउ भात अउ साग दोनों घलोक वहू बन चुके हैं ना, बन गए। हाँ। तो संगवारी हो, आज मैं सुब्बे ले उठे रहे हूँ, कथे मैं तो नहीं रहे हूँ घर में। सुब्बे ले उठे रहे हूँ, पोछा लगाए हूँ, बहारे हूँ, बटरे हूँ, ओकर बाद रांधे के चालू करे हूँ, कथे तो 12 बज गए मोला रांधे, तो बाप रे। तो अभी आप मन ला माँ होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई दिही, तो सुनत रहो। चल, होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई के। का ना हो? नहीं, हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली नो है, हैप्पी होली। हैप्पी होली नो है। हैप्पी होली नो है वो, हैप्पी होली का। हैं? का तो? कौन है? हाँ, चल, ले ना, का ना। अवती जा काकी संगवारी, हैप्पी होली डे कथे। ले ना, बता ना, काय? हाँ, होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई कर। गाड़ा गाड़ा बधाई वाले। ले ना। एक बार का तहन हाथ में, एक बार का तहन हाथ में। हाँ, एक बार का ना हाथ में। तो संगवारी हो, माँ शर्मा के नहीं बोलूँ कथे। तो हमर जम्मो परिवार के तरफ से, जम्मो झन के तरफ से, अउ मोर यूट्यूब परिवार के संगवारी मन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो अभी हमन खाना खाने वाला हन, वीडियो में बने रहो कंटिन्यू, बहुत मजा आने वाला है आज के वीडियो होली तिहार के। आप मन का का रोटी बनाए हो, कमेंट करके बताहू, अगर बताना चाहो ते। तो अभी मैं आप मन ला रोटी दिखाहूँ, हमर घर के रोटी में का का रोटी बनाए हो, का ते जतना बताए है ना, सब मन ला दिखाहूँ, कैसे कैसे बनाए है तेला ना। ये दे माँ, ये दे, ये दे, ये दे। अउ संगवारी हो, हमर घर ये दे अभी तैयार होत हे फुग्गा होली बर। ये दे नोनी तैयार करत हे दे। मैं नहीं करूँ, मैं नहीं करूँ। होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई कर। ये दे, ये दे का ना, एती का हैप्पी होली का। हैप्पी होली। हाँ, आप जम्मो संगवारी मन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई के। कहना रे, नोनी। हाँ। तो संगवारी हो, ये दे, ये दे, ये दे, माँ हरे ये। ये माँ हरे। जानथो नहीं सब झन? हाँ। जानथे, सब झन जानथे, मोर माँ हरस। हाँ, जकेश्वरी साहू, श्रीमती जकेश्वरी साहू। हाँ, तो ये दे, रोटी निकाल चुके हे दे, अउ एदे में ढका हे, अउ बड़का रोटी ये दे। तो अभी दिखाहूँ आप मन ला, वीडियो में बने रहू कंटिन्यू, ठीक है। ये दे पापा। ये दे पापा घलो खाना खाए ल बैठत हे। अभी सब झन खाना खाए ल बैठत हन। ये दे, ये दे, ये दे, माँ अभी खाना निकालत हे, ये दे। तो वीडियो में बने रहो कंटिन्यू ना। कैसे रे? ये दे संगवारी, ये दे, ये दे। देख तो यहाँ दे। आलू के चटनी बनात हे दे। देखत हो आलू की चटनी? काला कथे। काला कथे, काला कथे बता तो। हाँ, मैं ह नहीं बताई संगवारी हो, काय काय बनाइस हे तेला। ये पर आ तो, ऊपर जा। हाँ, ये पर भी। मैं ह ना नहीं बताइस ठीक से काय काय बनाए हे, मतलब बने बताइस, लेकिन ए मन मैं घर में आएंव ना, तब पता चलिस कि काली ले बनाए चालू कर डारे रहिन हे रोटी ला। काली ले बनाए चालू कर डारे रहिन हे संगवारी हो। तो फिर मैं एदे ला पूछूं, देविका साहू ला। हमर घर के बेंदरी टूरी। त चल, कुछ बोलना चाहत हस? का बोलूं? का बोलूं मैं? बोल ना। का बोलूं? बोल ना। बोल ना। काली हमन ह 4 बजे ले रोटी बनाए ल चालू करे हन। अरसा अउ कटवा ला। तो अरसा अउ कटवा ला 4 बजे तो बना रहिन हे, लेकिन शाम के 4 बजे भाई, सुबह 4 बजे न, शाम के 4 बजे बनाए चालू करे रहिन कथे। अब पता नहीं रात भर बनाइन हे कि कातिक जार बनाए, कातिक जार तक बनाए। 6 बजे तक चुर गे। वो दे, 6 बजे तक चुर गे, 4 बजे बनाइन अउ 6 बजे तक चुर गे। तो 2 घंटा के रोटी संगवारी हो, इतना कन बनाए हे सो रोटी। कौन कौन ला खाना है रोटी, जल्दी आओ हमर घर। तो हमर संगवारी मन ला काय करबे अउ? तोर संगवारी, मोर संगवारी। ओ दे संगवारी। एती मत ना, ओती लान। ओ दे भितरात हे, देख सकते हो, ओ दे, ओ दे। अभी रोटी नहीं खान, भात खाबो कहिके भितरात हे ओ दे। त चल, कुछ बोल होली तिहार के बारे में। आप जम्मो संगवारी मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ? अउ हैप्पी होली। हाँ, पापा का साग खात हे, जो दिखाबे। हाँ। पापा संगवारी हो खात हे। वो दे, खाए ल बैठ गए, वो दे, पापा। वो दे। अउ ये दे। हम खाए ल बैठबो, हम खाए ल बैठबो। संगवारी हो, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये रे मैं मोर, जानते नहीं ना। क्यों रे? तो रोटी नहीं खा सो? ये दे। टकेचनी मैडम, संगवारी टकेचनी। तो हमर माँ भात खात हे, रोटी नहीं खासो? कहाँ खायस? वहाँ दे। ओ दे संगवारी, सबो रोटी ल बचा हे दे। अउ ये दे, सबो रोटी ल बचा हे माँ ह। का का रोटी हे? ये दे, ये हरे, का हरे? अरसा, अरसा हरे ना वो? वहाँ दे खपरी लसन हे। ठोस हे संगवारी, पूरा खपरी लसन बना डारे हे दे। माँ ह। ना? कैसे बन गए खपरी लसन हो? तेल में। ए टूरी मन ना संगवारी हो सहायता नहीं करिन, मतलब बनाए ले नहीं लागिन, तहन पूरा ठोस होगे कथे ना वो। अउ ए दे संगवारी हो, ए दे जलेबी, जलेबी, हमर घर जलेबी घलोक बनाए हन। ठोस वाला जलेबी हमर घर। कौन कौन ला ठोस वाला जलेबी खाना है आऊ? अभी तक तुमन नरम वाला जलेबी खाओ, लेकिन हमर घर ठोस वाला जलेबी बने हे। अउ अलग-अलग डिजाइन में बने हे। अउ ये दे संगवारी हो, काय कथे एला? तिरी पासा के गोटी ये दे। तिरी पासा के गोटी ये दे, खड़खड़िया वाला। तो ये हरे कटवा रोटी, देख सकथो, मस्त हे। एमे काय काय हे? तिली घलोक डाले हे, ये दे तिली, अउ काय काय डाले हस ओ? काय काय डाले हस ओ? का डाले हो? काय काय डाले हस, बता ना। काय नहीं डाले हो भाई? भाई बनाइस ते पतला। मैं नहीं बनाया हूँ, कब बनाया हूँ, बता तो। काय? हाँ। हाँ। त मोला नहीं आए नहीं हो ना वो। टूरा मोला नहीं आए ना वो। हाँ। टूरी मोला आथे ना वो। पतला पतला। संगवारी मन दो ठे कथरी से बांस में। अउ संगवारी हो, काली हमर गांव में बिक्कट जोर से डोर छेकिन हे, मजा आगे कथे, लेकिन मैं तो नहीं रहे हूँ भाई। अब इसने बताथे, अब्बड़ गरमत हे। हाँ, त का का डाले हस कटवा रोटी में, बता तो, मस्त दिखत हे। बता ना, का डाले हस? आटा हे, अउ? गुड़। आटा, गुड़, अउ गुड़ वाला बनाए हस? तिली। हाँ, सूजी घलोक डाले हे, अउ? अउ का डाले हस? संगवारी हो, पूरा नहीं बतात हे, तिली घलोक डाले हो, डाले हे, दिखत हे, तेला नहीं बतात। हाँ, बताइस हे, बताइस हे। अउ काय बना हे? अउ, हाँ, एमे पूरा ठोस रोटी हे, खपरी रोटी हे मन। एमन पूरा खपरी रोटी हे, अउ एमे नरम रोटी हे। ये देख सकते हो, पूड़ी रोटी। हाँ, ए हा ज्यादा दिन चलही कहिके बना हे एला, अब्बड़ दिन ले खाबो कहिके, अउ एला आज खाबो कहिके, अउ एदे ला काली बड़ा साग रांधबो कहिके, बड़ा साग रांधबो कहिके बड़ा अब्बड़ कन रांधे हे, अउ ओला अब्बड़ दिन ले खाबो कहिके ओहा दे अब्बड़ कन एक झंझरी रांधे हे, अउ ए दे एक झन बेंदरा। बेंदरी। देख सकते हो संगवारी, ये छोटे बेंदरी अउ वो दे बड़े बेंदरी, वो दे दू झन मगा बेंदरी। नहाए नहीं हे संगवारी हो अभी तक, वो दे खाल बैठ गए हो। वाह। तो होली तिहार थोड़ी आज ना वो, आज तो हरेली तिहार हे ना वो, हरेली तिहार हे आज। तो संगवारी हो, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई आप जम्मो संगवारी मन ला। देख, हैप्पी बर्थडे। देख, मैं हरेली तिहार क्यों नहीं, हरेली तिहार हे आज। अरे, तो संगवारी हो, मैं रोटी में के बारे में चर्चा करत रहेंव। ते नरम रोटी, बड़ा पूड़ी, अउ का हे वो? अउ आलू भजिया कहाँ हे रे? उलग के खा डाले। ओ दे संगवारी हो, ओ दे निकाले, ओ दे आलू भजिया ला। ना, चटनी संग। ओ दे। अउ अभी ये दे टीवी देखत देखत खावत हे सब झन। अभी मैं भी निकालथंव अउ खाना खाथन। ठीक हे। चरका रोटी। तो संगवारी हो, ये दे मोर बर निकाले हों खाए बर। ये चटनी हरे, मैं पीसे हों मिक्सी में। एमे डाला हे जीरा गुड़ा अउ टमाटर अउ मिर्चा अउ नमक, बस अतना कन डाला हे। धनिया पत्ती नहीं रहिस। अउ ये दे बड़ा रोटी दू ठन, एक ठन पूड़ी रोटी, दू ठन कटवा रोटी, अउ एक ठन ओ दे गोल गोल जलेबी ठोस वाला, ठेठरी रोटी कथे हमर छत्तीसगढ़ी में। अउ ये दे एक ठन अरसा, काबर कि आज के दिन ज़्यादा खा नहीं भाई ना वो। आज के दिन ज़्यादा खा नहीं भाई। त अतरी अकन निकाले हों, यहू देखथों खाहूँ कि नहीं खाहूँ ते, ना वो? खाबे नहीं। तो संगवारी हो, ये दे, माँ अभी भात ला खात हे। बिक्कट जोर से चुच्चू रे कहिके, वो दे, हाय हुस, हाय हुस करके खात हे, लेकिन खात हे, नो? तो संगवारी हो, हमर घर के साग ला नहीं बताऊँ। खा डारी, हाँ। खा डारी। आप मन घर पहली बताओ, का का साग रांधे हो तेला, ओकर बाद में बताहूँ ना कमेंट में। तो कमेंट ला चेक करो, का साग रांधे हन हमन घर, ठीक हे। तो चलो, अभी हमन खाना खाथन, फिर मिलथन होली खेले के टाइम, ठीक हे। टाटा, बाय बाय। संगवारी हो, एक बात बतात हूँ आप मन ला, ये बड़े बेंदरी के बारे में। ये अभी डाइटिंग में हे। ओकर सेती साग नहीं खात हे। चटनी सन खात हे, आलू चटनी बना हे, अउ दे मैं पीसे हों ते चटनी ल हेर के भात खात हे दे। डाइटिंग में संगवारी हे। साग, हम बस साग नहीं, हम शुद्ध शाकाहारी हैं, तो हम बकाई ओ दे। तो हम चटनी सन खात हे। देखे संगवारी हो, काय कथे? हरा सब्जी उरक गे हे सबो घर के। हवे। का हवे? आहे। काय माँ? चल। जल्दी आना ना। जल्दी आना ना। वाह, दे लगावे दे। पापा ने लगावे दे। जा ना। जल्दी जा। कहाँ के देवता हरस? छत्तीसगढ़ के। का करे ला हस? होली मनाय ला हंव। त बोकरा लेबे धुन समोसा? मैं भजिया भजिया लेथंव।